जब भी मैं हा गाँव म जाथों तो एक अलग क्रेज रथे, मतलब नहीं मोर दीदी आइस हे, मतलब फैमिली वाले में भी एक अलग वो रथे कि हाँ, छत्तीसगढ़ में हीरोइन है, मोर बेटी हा ऐसे, मोर नानी हा अलग बात करथे, मोर दादी हा अलग बात करथे, ऐसे। तो एकर अलावा एक चीज है कि होथे कि कभी भी जोन इच्छा है वो पूरा नहीं होय। एक कलाकार हमेशा आगे बढ़ना चाहथे और वो चाहथे कि मैं ये ढंग से भी प्रोजेक्ट करौं। हाँ। तो वो वाला प्रोजेक्ट अभी आए हे कि नहीं आए हे? अभी तो मतलब एक ऐसे होथे कि जितना मैं मतलब चैलेंजिंग कैरेक्टर करना चाहत हूँ ना, वो सब तो नहीं बोल सकत हूँ, लेकिन कुछ कुछ तो मिल गए हे मोला। अउ एकर से अउ हटके, जैसे कि मोला मतलब ना एक मर्दानी फिल्म आए रहिस हे, हिंदी बॉलीवुड वाली, जेला रानी मुखर्जी हा कैरेक्टर करे रहिस हे, वो हा लीड। तो मैं हा चाहत हूँ कि वैसने कैरेक्टर अगर मोला मिलिस ना, तो मैं हा एकदम मतलब अपन जी तोड़ मेहनत, 100 से भी ऊपर मेहनत करहूँ, लेकिन जरूर करहूँ। एक मतलब एक ख्वाहिश है कि वो कैरेक्टर मोला करना है।